अंत समय जमराज के डोली जब दुआरा पर आई, अंत समय जमराज के डोली जब दुआरा पर आई, कुछ न बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब। जेकरा के तू आपन बुझल उहे होई पराया हो, जेकरा के तू आपन बुझब उहे होई पराया हो। हित परित या गाँव नगरिया मिलके करी है विदाई हो, मिलके करी है विदाई, कुछ न बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब। शादी दोसर हमके भुला के, कली शादी दोसर हमके भुला के, चली जई ससुरा तू महुरवा खिया के, चली जई ससुरा तू महुरवा खिया के। लड़का कहता जिंदा जिंदा न रहेम तोहर देखब ना सगाई, जहिया बारात तोहार दुआरा पर आई, सोचल सोचल सपनवा गइलू माटी मिला के, सोचल सपनवा गइलू माटी मिला के, चली जई ससुरा तू महुरवा खिया। वीरेंद्र चौहान जी रहनी वो बेरा, एहू बेरा भी बानी, किशुन छैला जी बाड़न, धनंजय तिवारी बाड़े, मनोज गिरी जी बानी, विजेंद्र गिरी बाबा बानी, मैनेजर व्यास बानी, दिलीप गिरी जी बानी। हम बढ़िया व्यास संग गाइले। ए बेरा तो गाना बजाना इतना गंदा हो गइल जो ओकरा महतारी के ऊ गरियावता, ओकरा बेटी के ऊ गरियावता। लोग कहता कि बाप रे सुपर हिट गावत रे सन, का गावत रे, कुछ नहीं खस गावत। ई भोजपुरी है, भोजपुरी के कचरा मत बनाई। हम व्यास लोग से कर जोड़ के यह निवेदन करतानी कि एकरा कचरा मत बनाई। पैसा के चक्कर में हमनी के आज ले ना गाड़ी सुनले बानी सन, ना गाड़ी सुने सन, ना गाड़ी वाला गीत गायब सन। हमनी के जोरदार वीरेंद्र चौहान जी बानी, चाहे किशुन छैला बड़े, कृष्णा जादव जी बानी, ये सब गायक हो। जगह मदन राय रहनी, भरत शर्मा जी, गोपाल रहा, विष्णु ओझा रहा, ये सब लोग कहता कार उदल जी फलना फिल्म में आ गए रुआ का करतानी। तो हम अपन माई बेटी कराई, हमार साटा उहे आदमी करेला जी भगवान के भजन बा, कृष्ण के भजन सुनेला, दुगोला सुनेला, लयदारी हमनियों का गाइले सन कि बहन बेटी के सुने वाला पर्दा के अनुसार गाइले सन। बाबा धाम के भी कैसेट हमार रिलीज भइल अंशी म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दुदही, आ गंगा कैसेट से रिलीज भइल बा रुदल राज अलवेला 2023 बोल बम लिखब नाचे कंवरिया देवघर नगरिया। तो नेट पर चल जाई। काल भी एगो भजन रिलीज होता, सत्संगी भजन बा, तो काल रिलीज होता अंशी म्यूजिक रिकॉर्डिंग दुदही से। ओमे गम के भी गाना गौले बानी हम, तनी हो जाओ अभी रिलीज नहीं क्या भइल। एकरा के 2 लाइन गुनगुना तनी। कली शादी दोसर हमके भुला के, कली शादी दोसर हमके भुला के, चली जई ससुरा तू महुरवा खिया के, चली जई ससुरा तू महुरवा खिया के। लड़का कहता जिंदा जिंदा न रहेम तोहर देखब ना सगाई, जहिया बारात तोहार दुआरा पर आई, सोचल सोचल सपनवा गइलू माटी मिला के, सोचल सपनवा गइलू माटी मिला के, चली जई ससुरा तू महुरवा खिया के, चली जई ससुरा जान महुरवा खिया के। आ ज्यादा जे नवयुवक वर्ग बा ज्यादा एकरा के सीरियस रहला के काम नहीं है, इना कि मंगा के खाइए ली का जी व्यास जी। देखी सत्संगी भजन जे सत्संग करे वाला बा, सत्संग सुने वाला, ओकरा के भी हम गोड़ लागतानी। इहो काल रिलीज होता सत्संगी भजन
अंत समय जमराज के डोली जब दुआरा पर आई, अंत समय जमराज के डोली जब दुआरा पर आई, कुछ न बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब। जेकरा के तू आपन बुझल उहे होई पराया हो, जेकरा के तू आपन बुझब उहे होई पराया हो। हित परित या गाम नगरिया मिलके करी है विदाई हो, मिलके करी है विदाई, कुछ ना बोले पैब जबरन डोली लेके जाई, कुछ न बोले पैब। जे भी चैनल देखता हमरा ओर से गोड़ लगी बा, थामे वाली मैया से, भोलेनाथ से, अजमेर वाला मालिक से हम दुआ करब कि रउआ समन जहाँ रही, देश में रही, विदेश में रही, स्वस्थ रही, मस्त रही। आ थामे वाली मैया रउआ के चैनल के भी आगे बढ़ाई। हम रुदल राजल बेला, हमार मोबाइल नंबर बा 8757115454 पर संपर्क करी आ प्रोग्राम दी। कौनो भी ब्यास के संगे दुगो लगावे के बा, एक बेर सेवा के अवश्य मौका दी। नमस्कार, प्रणाम। देखिए यहाँ के जौन बानी रुदल राज जी, अभियो यहाँ के ना कहल जाला सलाई रिंच, वहाँ के अभी सलाई रिंच बने जननी। माने जौन चीज रउआ कहवाली, जौन चीज गवाली रउआ, नया से लेकर पुरान ले हर एक तरह के यहाँ के भजन कीर्तन भी गाइले, महाभारत रामायण हर एक चीज यहाँ गावतानी। और सलाई रिंच वाला भी यहाँ के बा सिस्टम बना जी, लयदारी भी बा, लयदारी एक से एक काल बा, तो दुगोला में बुझाई।